गोविंद राधे। गोपाल राधे, गोविंद राधे, गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की जय। महंत श्री ईश्वरदास जी महाराज जी की जय। शिव महापुराण पुराण की जय। गौरी गणेश भगवान की जय। उमा महेश भगवान की जय। शिव भक्तों की जय। शिव भगवान की जय। हरि भक्तों की जय। हरि भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज कोलों इस धर्म नगरी महंतें दे डेरे, महंत श्री 1008 ईश्वरदास जी दे स्थान धर्म नगरी च शिव महापुराण दी कथा शुरू होई। अज्ज पैह्ला दिन है, जेह्दे बिच कलश यात्रा है। थोड़ा समां उद्धर लग्गी। पैह्ले दिन वैसे बी बड़ी व्यवस्था करने पौंदी। तो शिव महापुराण दी कथा अज्ज कोलों प्रारंभ होई गेई, शुरू होई गेई। शिव जी दी कथा। भगवान श्री राम जी ने आखे दा, "शिवद्रोही मम दास कहावा, सो नर सपने में नहीं पावा।" कि जिन्ने धोड़ी कुसा पर भगवान शिव दी कृपा नहीं होवे, राम कृष्ण नारायण भगवान आखदे, "मेरी प्राप्ति नहीं हो सकदी।" शिव गुरु ने। त्रै लोक दे गुरु, हर कुसा दे गुरु शिव ने। तो बाबा जी दे हुक्म कन्नै शिव महापुराण दी एह् कथा दे विच दस्से दा ऐ, 100 भागवत कथा सुनने दा जेह्ड़ा फल ऐ, इक शिव पुराण दी कथा सुनने कन्नै प्राप्त होई। 100 भागवत कथा सुनने कन्नै जेह्ड़ा पुन्न मिलदा ऐ, ओह् पुन्न इक शिव पुराण दी कथा सुनने कन्नै मिलदा ऐ। और शिव पुराण च दस्से दा ऐ, करोड़ें जन्में दे जीव दे पुन्न अग्गें आन, फिर उसी भगवान शिव दी कथा सुनने मिलदी। शिव दी कथा इक ऐसी ऐ जेह्ड़ी पापें गी धोंदी ऐ। करोड़ें जन्में दे पुन्न कट्ठे होन ते फिर इस कथा बिच बंदा बौंह्दा ऐ, इस कथा गी सुनी सकदा ऐ। एह् शिव पुराण च लिखे दा। और जिन्ने कदम पुट्टियै अस इस कथा गी सुनाने आं, हर इक कदम पुट्टने दा इक इक यज्ञ दा फल प्राप्त होंदा ऐ। जिसलै अस इस ब्यास गद्दी गी प्रणाम करने, इक साल दे कीते दे पाप प्रणाम करने कन्नै खत्म होई जंदे। शिव पुराण च लिखे दा। कथा सुनाना ते ब्यास गद्दी गी प्रणाम जरूर करना, क्योंकि शिव जी साक्षात विराजमान होए दे न। कोई बिल पत्तर चढ़ाई ओड़ना, बड़ा पुन्न ऐ एह्दा। एह् शंकर भगवान विराजमान न शिव पुराण दे रूप विच। कोई फुल्ल, कोई बिल पत्तर इं'दे उप्पर चढ़ाने कन्नै इक साल दा पाप खत्म होई जंदा। इक साल च जेह्ड़े साढ़े कोल पाप होए दे, सिर्फ प्रणाम करने कन्नै धुची जंदे। इन्ना पुन्न ऐ इस ब्यास गद्दी गी प्रणाम करना। तुस दिक्खो, 18 पुराणें दे विच एह् चौथा पुराण। हां, कराओ। 18 पुराणें च एह् चौथा पुराण ऐ, शिव महापुराण। बड़ी सुंदर कथा शिव जी भगवान दी। एह्दे कन्नै ऐसियां ऐसियां सुंदर सानू गल्लां दा पता लग्गना। मीठी मीठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। मीठी मीठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरी दुआरे जी। इन संगतां नू पार लगाइए, इन संगतां नू पार लगाइए, गुरु वाले रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, गुरु होंदे रूप रब दा, गुरु इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, के गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, के गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की। महंत श्री ईश्वरदास महाराज की जय। ओम। तो शिव महापुराण शंकर भगवान ने कलयुगी लोकें दे पाप धोने लेई आपूं सनाए दा। शिव जी कोलू बड्डा गुरु कौन? शिव पुराण च लिखे दा ऐ कि जिसले बंदे दे मन बिच एह् संकल्प आंदा ऐ ते मेरे कोल समां होग, पैसे होगन, मैं शिव महापुराण दी कथा करानी। उस्सा दिना कोलू ओह्दे 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लगी पौंदे। जिन्ने दिन ओह् कथा होंदी, इन्ने दिन उसदे पितर देवतें दी पंक्ति च बेहियै अमृत पींदे। दोने दोने हत्थें आशीर्वाद दिंदे, शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई ऐसा पुत्तर जम्मेआ ऐ जेह्ड़ा एह् सत्कर्म कर लै। जिस दिन अस कोई अच्छा कर्म करने आं, पितर बड़े खुश होंदे, खुशियां मनांदे, नचदे, दोने दोने हत्थें आशीर्वाद दिंदे। सोचदे कि एह् साढ़े वंश बिच एह् सपुत्तर जम्मेआ ऐ, जेह्ड़ा सत्कर्म करा दा। शिव पुराण दे विच गै लिखे दा, कि जिड्डा मर्जी भी कोई पापी बंदा होवे, अति पापी से भी पापी कोई अधम नीच बंदा होवे, जिन्न जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते दे होन, ओह् भी अगर शंकर भगवान दी कथा विच आई जंदा ऐ ते ओह्दा भी शिव जी महाराज कल्याण करी ओड़दे, क्योंकि ओह् मुक्ति दे भंडार न। 100 भागवत कथा दा जेह्ड़ा फल मिलदा, ओह् इक शिव जी दी कथा सुनने कन्नै लब्भी जंदा। तो उस समय एह् कथा 18 पुराणें च चौथा पुराण ऐ। वेद व्यास ने जिसले 18 पुराण लिखे, उं'दे च चौथा पुराण जेह्ड़ा ओह् शिव महापुराण लिखेआ। इस शिव महापुराण दे 24,000 श्लोक न। जि'यां भागवत दे 18,000 श्लोक न, इ'यां गै शिव पुराण दे 24,000 श्लोक न। सत्त एह्दे विच संहिताएं न और इसी शिव जी ने बड़ा गुप्त रखे दा। शंकर भगवान गी पता हा कि कलयुगी लोकें कोल समां निं होना पूजा पाठ करने दा, जप तप करने दा। चलो कुतै बेल्ले शिव जी दी कथा सुनी लैगन 9 दिन ते उं'दा कल्याण होई गेआ। एह् कथा कुत्थै होई? जि'यां भागवत कथा होई गंगा दे किनारे, शुक्रताल, हरिद्वार दे कोल। इ'यां शिव पुराण दी कथा तीर्थराज प्रयाग होई, जित्थै गंगा, जमुना, सरस्वती दा संगम ऐ। 12 सालें कुंभ दा मेला लगदा, उस जगह एह् शिव जी दी कथा होई। मंदराचल पर्वत दे उप्पर शिव जी दी कथा नंदी सना दे, सनक, सनंदन, सनातन ऋषि। शिव जी दे गण जेह्ड़े नंदी ने, ओह् सना दे कथा। प्रयाग सूत जी 88,000 ऋषियें गी कथा सना दे। उस्सै समें, इक समें 88,000 ऋषि मुनि तीर्थराज प्रयाग कट्ठे होए। सोचन लगे, घोर कलयुग आने आह्ला ऐ, ऐसा कोई उपाय करचै जेह्ड़ा कलयुगी लोकें दा बी भला होई जाए, कल्याण होई जाए। अजें ओह् सोचा दे हे, इन्ने धड़ी उस गंगा दे किनारे वेद व्यास दे शिष्य सूत जी आए। जिसलै सूत जी आए ते 88,000 ऋषि मुनि खड़े होइयै उं'दा उ'नें स्वागत कीता। एह् प्रार्थना कीती कि हे सूत जी, तुस वेद व्यास दे शिष्य ओ, तुस सारे पुराणें दी कथा गी जानदे ओ। एह् ऐ कि घोर कलयुग आवा दा ऐ, कलयुगी लोकें कोलू पैरा पैरा उप्पर पाप होने, गल्ला गल्ला च उ'नें झूठ मारना। कलयुगी लोकें कोल समां थोह्ड़ा होना, कम्म बड़े होने, भजन करने दा उं'दे कोल समां निं होना। कलयुगी लोक बड़े रोगी जे होने, बमार बड़े होने, रोग बी पाप कन्नै लगदे न। पाप जेह्ड़ा बंदे गी दुख दिंदा ऐ। परमात्मा दा भजन नेईं करना, एह्दे कोलू बड्डा कोई पाप गै नेईं। पाप बंदे गी गरीब करी ओड़दे, पाप बंदे दे घर कला कलेश पाई ओड़दे, और पाप बंदे गी घसीटियै नरक दे विच लेई जंदे। जेह्ड़ा अस पुन्न करने आं, पुन्न सानू सुखी करदा, शांति मिलदी पुन्न करने कन्नै। पुन्न करने कन्नै बंदा अमीर होंदा, और पुन्न करने कन्नै गै बंदे गी जीवन दे विच तरक्की होंदी। पैसा किस लेई कमाना? धर्म, अर्थ, काम, मोक्ष। अर्थ आखदे पैसे गी। पैसा किस लेई कमाना? पुन्न करने लेई। पुन्न बंदे दे कन्नै जंदा, पैसा बंदे दे कन्नै निं जंदा। पैसा ते बंदे कन्नै गेटा सिद्धा बी निं जंदा, पर उस पैसे कन्नै जेह्ड़ा बंदा पुन्न करदा ना, ओह् पुन्न गै अग्गें वकील बनियै बंदे दी गुआही दिंदा। पुन्न अग्गी च बी निं सड़दा, ओह् बंदे दे कन्नै चली जंदा। उ'ऐ जाइयै बंदे गी अग्गें सुख दिंदा। बंदे ने पुन्न कट्ठे करने चाहिदे। पैसा किस लेई कमाया जंदा? कि उस पैसे कन्नै अस पुन्न कमाचै, कोई तीरथ करचै, कोई दान करचै, कोई परमात्मा दा नाम जप करचै, भगवान दी कथा करचै, जेह्दे कन्नै साढ़ा जीवन इत्थै बी सुखी होवे ते अग्गें बी सुखी होवे। इस लेई अर्थ कमाया जंदा, अर्थ पैसे गी आखदे, धर्म करने वास्तै। जिसलै धर्म बंदा करग, उसी मोक्ष मिलग, इत्थै बी अग्गें बी परमात्मा दा दरबार लब्भी जाग बंदे गी। तो सूत जी गी सौनक आदि ऋषियें पुच्छेआ, "एह् कलयुगी लोकें दा कल्याण कि'यां होग? कलयुग बिच ऐसा घोर कलयुग लग्गी जाना, पखंड बधी जाना, लोकें दे शरीर रोगी होई जाने, भजन लोकें कोलू हैनी होना, झूठ लोकें बड़ा मारना, इ'नें लोकें दा कल्याण कि'यां होग? एह् शौनक ऋषि ने सूत जी गी पुच्छेआ, कलयुगी लोकें दा भला कि'यां होग? कलयुग बिच पुत्तरा ने माता पिता दे आखे निं लग्गना, भ्रा भ्रा दी निं बननी, समां कुछ आई जाना। तो इस करियै एह् जेह्ड़े सारे निक्के निक्के पाप होङन, इं'दी शांति लेई एह् शिव महापुराण दी कथा उस मौके सूत जी ने सनाई। ऋषि संत जेह्ड़े होंदे ना, ओह् अपने लेई कुछ निं करदे, ओह् समाज दे भले लेई अपना शरीर जेह्ड़ा दान करी दिंदे। ओह् भजन बी करदे कि दुनिया गी सुख देने लेई, समाज दे भले लेई, उं'दा अपना कोई स्वार्थ निं होंदा। तो उस्सै समें ऋषियें पुच्छेआ, "गुरु जी, क्या ऐसे पापियें दा बी कल्याण होई सकदा इस कथा गी सुनियै? कुसै दा होआ होवे ते सनाओ।" सूत जी आखा दे, "हे शौनक ऋषियो, तुस ते मालक दे प्यारे ओ, तुसें एह् जेह्ड़ा प्रश्न कीता ऐ, कलयुगी लोकें दे भले लेई कीता ऐ। ते जेह्ड़ा कुसै दा भला सोचे, ओह्दा भला पैह्ले गै होई गेदा होंदा। ते जेह्ड़ा कुसै दा बुरा सोचदा, ओह्दा बुरा पैह्ले होई गेदा होंदा।" सूत जी आखा दे कि जिस बंदे ने जन्म कोलू लेइयै मरने धोड़ी पाप कीते दे होन, अगर 9 दिन इस कथा गी सुनी लैंदा ऐ कि ओह्दा गारंटी कन्नै कल्याण होई जा। सूत जी आखा दे, इक देवराज नां दा ब्राह्मण हा, ओह्दी दोस्ती जेह्ड़ी किरातें कन्नै, भीलें कन्नै, जंगली लोकें कन्नै, पापियें लोकें कन्नै ओह् रौंह्दा हा। उसी कुसंग मिलेआ। कुसंग होंदा भैड़े बंदे दा संग। साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा 100 बारी नरक देआं, पर भैड़े बंदे दी संगत निं देआं। 100 बारी नरक भेजी ओड़ेआं, लेकिन कुसंग निं देआं। कुसंग होंदा बुरे बंदे दी संगत। जिसलै कुसंग बंदे गी मिलग, ओह्दे कोल कोई कम्म चज्जा दा निं होना। उस देवराज है ब्राह्मण है, पर ओह्दे ब्राह्मण आह्ले कर्म निं हे। पैह्ले दिन दी कथा ऐ शिव पुराण दी, शिव जी दा महात्म। किरातें कन्नै ओह्दी दोस्ती ही। जेह्ड़े जंगली लोक होंदे ना, शकार खेलने आह्ले, मास खाने आह्ले, जीव हिंसा करने आह्ले, इ'नें लोकें कन्नै ओह्दा संग। है ब्राह्मण हा, पर ब्राह्मण आह्ले कर्म ओह्दे हैनी ही। बड़ा पापी बंदा हा। किड्डा पापी ही, उन्न जन्म कोलू लेइयै मरने धोड़ी पाप कीते। किड्डा पापी ही कि सारे गै अवगुण ओह्दे च ऐ। जुआ खेलदा हा, शराब पींदा हा, मास खंदा हा, लोकें गी लुटदा हा, ठगदा हा, हेरा फेरियां करदा हा। जिन्ने कलयुग दे लक्षण न, ओह् सारे गै ओह्दे बिच ऐ। इत्थूं सिद्धा कि उन्न अपना मां प्यो दा बी गला बड्ढी ओड़े दा हा, अपनी पत्नी बी मारी ओड़ी दी, बच्चे बी मारी ओड़े दे, केईं साधु संतें दी हत्या करी बैठे दा। एड्डा पापी। जिसलै बंदे गी अच्छे लोकें दा संग गै निं मिले, अच्छे गुरुएं दा संग गै निं मिले, ते बंदे दा जीवन जेह्ड़ा ओह् नरक बनना, बनना, इत्थै बी नरक ते अग्गें बी नरक। उस देवराज ब्राह्मण ने, उसदी दोस्ती इक वैश्या कन्नै पेई। उस वैश्या दा नां हा शोभावती वैश्या। अपनी पत्नी ही घर, अपने बच्चे हे, माता पिता हा, बड़ा सुंदर घर बार हा, लेकिन कुसंग मिली गेआ ना, नच्चने आह्लियें कन्नै, बजारू स्त्रियें कन्नै रौह्न लगी पेआ। इक दिन शोभावती वैश्या ने उस देवराज ब्राह्मण गी आखेआ कि तू सारी दिन मेरे पिच्छे फिरना, कैह्दे वास्ते? आखन लगा, "मैं ब्याह करना तेरे कन्नै।" उन्न आखेआ कि तेरा ब्याह अग्गें होए दा, तेरी पत्नी ऐ, तेरे बच्चे न, तेरा माता-पिता ऐ। जे मेरे कन्नै तू ब्याह करना ऐ ते पैह्ले अपने मां-प्यो गी मारी आ, अपनी पत्नी गी मारी आ। जिन्नी ओह्दी जायदाद, खजाना, ओह् मिगी दे। दिक्खो, साढ़े शास्त्र आखदे, चौं बंदें पर विश्वास नहीं करना। इक घोड़े दे कदें पिच्छू नहीं लंघना। जिन्ना मर्जी बंदा घोड़े दी सुआरी करने आह्ला, पता नहीं उन्न कुसलै दलत्ता मारी ओड़ना। इक जेह्ड़े राजे दे सपाही, पुलिस होंदी, ओह्दे अग्गूं नहीं लंघना। तीसरा, जेह्ड़ी बजारू स्त्री होवे, ओह्दे उप्पर विश्वास नहीं करना। उन्नै आखेआ, "जे तू मेरे कन्नै ब्याह करना ना, ते पैह्ले तू मिगी मां-प्यो मारी आ, अपनी पत्नी मारी आ, ते सारा पैसा मिगी दे, ते फिर तू मेरे कन्नै ब्याह कर।" हून जेह्ड़ी कंजरी होंदी, ओह् कुसै दी सक्की थोड़ी होंदी, उसी ते पैसें कन्नै मतलब ऐ। जिन्ना चिर कोई पैसा देआ दा, इन्ना चिर ओह्दी। इन्ना मूर्ख हो देवराज ब्राह्मण, नां देवराज हे, पर कम्म राक्षसें आह्ले, क्योंकि उसी संगत गै भैड़ी मिली दी ही, बुरी संगत मिली। बुरी संगत कोलू बचो। बुरी संगत थुआड़ा इत्थै बी जीवन नरक बनाई ओड़ग, अग्गें बी जीवन नरक बनाई ओड़ग। परमात्मा कन्नै प्रेम करो, सतगुरु कन्नै प्रेम करो, मालक दा भजन करो, शांति मिलग, सुख मिलग अपनी आत्मा नू। जिन्ना जिन्ना बंदा पाप करदा जाग, इन्ना इन्ना बंदा अंदरा दुखी होंदा जाग। इक दिन शोभावती वैश्या ने आखेआ कि पैह्ले अपना मां प्यो मारियै ते जायदाद लेई आ। घर गेआ, दिक्खो किन्नी बुद्धि भ्रिश्ट होई गेदी। जि'यै लेह् लोकें कन्नै रौह्ना, उ'यै लेही बुद्धि बनी जंदी। गंदे लोकें कन्नै रवो ते बुद्धि बी गंदी होई जंदी। अच्छे लोकें कन्नै रवो ते बुद्धि बी महान बनी जंदी। घर गेआ, अपने माता पिता, जनानी गी आखन लगा, "भाई, मी इक कंजरी कन्नै ब्याह करना, नच्चने आह्ली कन्नै, बजारू स्त्री कन्नै।" मां प्यो ने निक्खरेआ, "ओ मूर्खा, तेरी इन्नी जायदाद, तेरे बच्चे न, तेरी पत्नी ऐ पतिव्रता, तू केह्ड़े कम्में च पेई?" उ'नें मना कीता, रोकेआ, पर बुद्धि जेह्ड़ी खत्म होई गेदी ही, शराब पी पी, गंदे कम्म करी करी। जिसलै मां प्यो ने मना कीता, इक दिन उन्न राती सुत्ते दे तलवार लेई ते सारे टब्बरा गी मारी ओड़ेआ। मां बी मारी ओड़ी, प्यो बी मारी ओड़ेआ, जनानी बी मारी ओड़ी, बच्चे बी कड्ढी ओड़े। सारा जायदाद लुट्टियै, खजाना घरा दा लुट्टियै ते उस कंजरी अग्गें धरेआ। उन्न सैल खाद्धा, जिसलै पैसे मुक्की गे ते उन्न बी जवाब देई ओड़ेआ। उन्न बी जवाब देई ओड़ेआ। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। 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 काशी विश्वनाथ गंगे, नाले पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, नाले पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि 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 ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हर हर महादेव। शिव शंभो। जिसले बुढ़ापा आया, जुआनी ते लंघी गेई बड़ी सैल। जेह्ड़े जुआनी दे कीते दे पाप होंदे ना, ओह् बुढ़ापे च रोग बनियै बंदे गी लगदे। बमारियां बनी जंदियां। मां मारी ओड़ी, प्यो मारी ओड़ेआ, पत्नी मारी ओड़ी, बच्चे मारी ओड़े, जिस वैश्या लेई मारे, ओह् कंजरी बी नेईं बनी। उन्न बी पैसे खाद्धे ते लत्त मारी ते घरा कड्ढी ओड़ी। ठग्ग बड़ा बड्डा, ठग्गने दी बड़ी उसी जाच। जिसलै पता लग्गी जाए भई इस इलाके च हून सारी दुनिया गी पता लग्गी गेआ कि ठग्ग ऐ, ते फिर दूए इलाके च चली जाना लोकें गी ठग्गन। सारी उम्र पाप कीते। सूत जी आखा दे, इक दिन ओह् देवराज ब्राह्मण कुंभ चला दा हा प्रयाग, तीर्थराज प्रयाग मेला हा कुंभ दा। सोचन लगा, चलो हून उत्थै जाइयै लोकें दे बोझे कट्टने आं, उत्थै लुट्टने आं दुनिया गी। प्रयाग कोई तीर्थ न्हौन निं गेआ ते ना ओह् कथा सुनन गेआ, सिर्फ गेआ लोकें गी लुट्टने लेई। बुढ़ापा आई गेदा हा, सब कुछ बेची बट्टियै ते खत्म होई गेदा हा। पाप बड़े। जिसलै प्रयाग गेआ, उत्थै जाइयै ते ओह् बमार होई गेआ, तेज बखार होई गेआ। हून रुट्टी कुत्थूं खाए, पल्ले कक्ख निं ही। इक मंदर दे विच शिव पुराण दी कथा होआ दी, ब्राह्मण कथा करा दा हा मंदर दे विच। रुट्टी दी खातर ओह् देवराज ब्राह्मण उस कथा विच बेही। सूत जी आखा दे, कथा सुनन निं गेआ ओह्, शिव जी दी कथा इन्नी पवित्र कथा ऐ, अंदरा बाहरा बंदे गी धोई ओड़दी। कथा सुनन निं बैठा ओह्, पंडाल च बेही गेआ, भी कथा मुक्कनी ऐ, इत्थै प्रसाद लंगर चलना, में लंगर खाइयै ते अपना गुजारा करी लैना। कथा विच पिच्छे लम्मे पेई रेहा। जिस समें कथा मुक्की ते कथा दे बाद च भंडारा खाद्धा, होर बमार होई। पूरा म्हीना कथा चला दी ही, सौन म्हीना। पूरा म्हीना ओह् कथा दे विच लम्मे पेई रेहा। ओह् कथा ओह्दे कन्नां च अंदर जंदी रेही, शिव जी दी कथा। कथा सुनन ते गेदा गै नेईं ही ओह्, ओह् ते सिर्फ दुनिया गी ठग्गन गेदा हा। पर कथा च पुज्जी गेआ, म्हीना इक उन्न कथा सुनी, म्हीने बाद ओह् मरी गेआ। मरने दे बाद च जमदूतें उसी बन्नियै ते नरक लेई आए। घसीटदे घसीटदे उसी नरका गी लेई आए, क्योंकि पापी बड़ा हा, जिन्न मां प्यो मारे दे हे, बड़ा पाप कीते दा हा। सारी दुनिया गी लुट्टे दा, ठग्गे दा हा, जन्म कोलू लेइयै मरने ताड़ी पाप कीते दे। जिसलै नरक दे कोल पुज्जने आह्ले हे, नरका च लेआ दे हे, जमदूत बन्नियै धरीकदे, इन्ने चिरा गी शिव जी दे गण आई गे चार, शंकर भगवान दे गण, हत्था बिच त्रिशूलां फड़ी दियां। हर हर महादेव, हर हर महादेव, महादेव दे जयकारे लांदे लांदे आई गे। उ'नें जमदूतें कोलू देवराज ब्राह्मण दी आत्मा खोह्ती। जमदूत मारी कुट्टियै कड्ढे। उ'नें आखेआ, "ओ मूर्खो, तुस इसी लेइयै कुत्थै जा दे?" आखन लगे, "महाराज, इसी नरका च सुट्टना असें, क्योंकि बड़ा बड्डा पापी बंदा ऐ, जिन्न अपनी मां दा गला बड्ढी ओड़ेआ, प्यो दा गला बड्ढी ओड़ेआ, जनानी मारी ओड़ी, एह्दे कोलू बड्डा पापी केह्ड़ा होना? पता निं किन्ने ब्राह्मण संत मारी ओड़े दे न। इसी ते नरका ही लेआ दे अस, तुस कैह्ली साढ़े कोलू इसी खोआ दे ओ?" शंकर भगवान दे गणें आखेआ, "ओ मूर्खो, तुसें गी निं पता कि एह्दी मौत जेह्ड़ी ऐ, शिव जी दी कथा सुनदे सुनदे होई दी ऐ। शंकर भगवान दी कथा सुनदे मरे दा ऐ। जित्थै शिव जी दी कथा होआ दी, उस पंडाल दे बिच एह्दी मृत्यु होई ऐ। और जिसलै मरा दा हा, एह्दे कन्नां बिच शिव जी दी कथा दे बोल जा दे हे। इक ते कथा दे बिच मरेआ, दूआ तीरथ दे उप्पर मरेआ, प्रयाग। जेह्ड़ा एह् तीरथ उप्पर पुज्जा, गंगा दे किनारे, जमुना दे किनारे, सरस्वती दे प्रयाग, उत्थे पुज्जने कन्नै एह्दे पिछले पाप खत्म होई गे। फिर जेह्ड़ी इन्न शिव जी दी कथा सुनी, ओह्दे कन्नै हून एह् शिवलोक च जाग, शिव जी दे घर जाग। जमदूत आखा दे, "महाराज, जे इ'यै ले पापे बी भगवान दे घर जान लगी पे, जिन्न मां मारी, प्यो मारेआ, केई लोक मारी ओड़े निहत्थे, सिरे दा पापी बंदा हा, एह् बी जे भगवान दे घर चली गेआ ते फिर असें नरका च कुसी सुट्टना ऐ?" उं'दा झगड़ा होआ दा हा शिव जी दे गणें दा ते जमदूतें दा। जमदूतें कोलू खोही लेआ देवराज गी। इन्ने धड़ी धर्मराज आई गे, जमराज। दिक्खेआ रौला कैह्दा होए दा। जमराज ने जिसलै शिव जी दे गण दिक्खे ते उ'नें प्रणाम कीती शिव जी दे गणें गी, "महाराज जी, धन्न भाग मेरे घर तुसें चरण रक्खे, कि'यां आए?" जमदूतें गी निक्खरेआ धर्मराज ने, जमराज ने। उ'नें आखेआ, "जेह्ड़ा बंदा भगवान दी कथा सुनदे मरदा ऐ, भगवान दा नाम जपदे मरदा ऐ, गीता बिच भगवान ने आखे दा, जेह्ड़ा मेरा नाम लेंदे मरे, ओह् मेरे लोक गी आंदा ऐ।" ते मसाल बी ऐ भागवत बिच, अजामल पापी ने सारी उम्र पाप कीते, मरदे होई तिन्न बारी आखेआ, "नारायण, नारायण, नारायण, नारायण" आखियै भगवान दे घर। इतिहास बी ऐ। ते राजा भरत सारी उम्र राम राम जपदा रेहा, मरदे होई हिरन हिरन करेआ ते हिरना दी योनि च चली गेआ। उस्सै समें शिव जी दे गणें देवराज ब्राह्मण गी सुन्ने दे विमान च बठाइयै ते शिवलोक गी लेइयै। जमदूत हैरान होइयै कि एड्डे एड्डे पापी बी भगवान दे घर जा दे, कैह्दे कन्नै? इक ओह् तीर्थ उप्पर मरेआ, दूआ भगवान दी कथा सुनदे मरेआ, जेह्दे कन्नै ओह्दे सारे पाप खत्म होई गे। भगवान दे घर गेआ, उसने जन्म कोलू लेइयै मरने धोड़ी पाप कीते दे हे। सूत जी आखा दे, "ऋषियो, शिव पुराण दा एह् महात्म ऐ कि ऐसे बंदे बी शिव जी दी कथा सुनियै भगवान दे घर चली गे।" तो अज्ज पैह्ले दिन दी कथा, पैह्ले दिन वैसे बी लेट होई जंदा बंदा, कम्म बड़ा होंदा। तो असें अज्ज शिव पुराण दा महात्म सनाई ओड़ेआ। पैह्ले दिन सनाया कि महात्म जंदा, इस करियै सनाया जंदा ऐ, जिसलै एह् महात्म सूत जी ने 88,000 ऋषियें गी सनाया, उ'नेंगी बड़ा नंद आया, बड़ा मजा आया। की मजा आया? उ'नें आखेआ कि हून कलयुगी लोकें दा कल्याण होई सकदा ऐ, जे इ'यै ले देवराज ब्राह्मण तरी सकदा ऐ, ते कलयुगी लोक बी शिव कथा सुनियै अपना कल्याण करी लैगन, अपना भला करी लैगन। शिव जी ने कथा गै इस लेई बनाई ही कि पापियें लोकें दा कल्याण करने वास्तै। ते उस्सै समें बड़ा नंद आया ऋषियें गी। उ'नें आखेआ, "महाराज जी, ऐसी गै कथा कोई होर इक सनाओ।" इस करियै एह् कथा अज्ज शुरू होई ऐ। एह्दा समां जेह्ड़ा दस्सा दे 11 बजे कोला लेइयै 3 बजे सिद्धा। 11 बजे भई कथा शुरू होई जा करग, 3 बजे भगवान दी आरती होआ करग। बड़ी बड़ी सुंदर कथा ऐ, बड़ी सैल कथा। जिसलै तुस इस कथा गी सुनगे ओ, थुआढ़ा मन उट्ठने गी नहीं करा करना। इन्ना नंद औना इस कथा दे बिच, शिव जी दी कथा च। बड़ा सुंदर एह्दे च पूजा पाठ दे बारे च दस्सेआ जंदा ऐ, बड़ा नंद ऐ एह्दे बिच। दूआ, 11 बजे ते खैर साढ़ी पूजा गै नहीं मुक्का करनी, क्योंकि असें रोज हवन सवन भी करना होंदा ऐ, ठौकरें दी पूजा भी करनी होंदी ऐ। पर चलो, कोशिश करगे, पर उ'आं 12 तों 4 बजे सिद्धा कथा होआ करग। 11 बजे कीर्तन शुरू होई जा करग, साढ़े साध्वी होर, शास्त्री होर 11 बजे शुरू करी ओड़ा करग। 12 तों 4 जेह्ड़ी ऐ, ओह् शिव पुराण दी कथा होआ करग। तुसें जेह्ड़े नेईं आए, उ'नेंगी बी सनाना कि अज्ज कोलू कथा बेही ऐ। तुसें सारें औना। 9 दिन कड़ाके दी गर्मी पवा दी ऐ, समझ लैओ कि बड़ा बड्डा थुआढ़ा तप होना ऐ। इन केईं पाप साढ़े जेह्ड़े फूकी ओड़ने। तो कथा कथा दा समें तुसें दस्सी ओड़ेआ, 11 तों शुरू होई जा करना। 4 बजे भगवान दी पवित्र आरती होआ करग। अज्ज पैह्ले दिन लेट होई गे, शोभा यात्रा हा, कलश यात्रा हा, तीर्थें गी असें सद्दियै लेआंदा, देवते सारे बठाए न। एह् कलश जेह्ड़े आए, तीर्थ आए न। एह् असें सारे तीर्थ सद्दियै इत्थै बठाए न। देवतें गी बठाया, पूजा पाठ जेह्ड़ी सवेरे कीती ही। तो पैह्ले दिन सारें दा आवाहन करने पौंदा, सारें गी सद्दने पौंदा। कल कोलू जेह्ड़ी पूरे टैम दी कथा शुरू होनी ते पूरे टैम दी आरती होनी। जेह्ड़े नेईं आए दे, तुसें उ'नेंगी बी सनाना, पुन्न करना। कुसै गी अच्छी गल्ल आह्ला सनाना जेह्ड़ा, एह् बी पुन्न होई जंदा। पुन्न कट्ठे करने कन्नै बंदे दा जीवन जेह्ड़ा, ओह् सुखी होंदा। तो अज्ज कथा गी इत्थै गै विराम दिन्ने आं। आओ, इक भजन गाइयै ते फिर आरती करने आं। आरती दे बाद च कल पूरी कथा तुसेंगी सनागे। ठीक ऐ, टैम जेह्ड़ा में दस्सेआ तुसेंगी कथा दा, हां, इस टैम दा तुसें आई जाना। होर बी सारें गी सनाना भई कथा पेई ऐ, आओ सारे कथा दे बिच और भगवान शिव जी दा आशीर्वाद लैओ। महंत श्री ईश्वर दास जी, जिंदी देव स्थली तपो भूमि, जित्थै उ'नें तप कीते दा बेहियै, ओह्दा बी पुन्न प्राप्त होना। महापुरुषें दा, महंतें दा आशीर्वाद बी लैओ, गुरुएं दा आशीर्वाद लैओ, भगवान दे शिव जी दी कृपा खूब प्राप्त करो। आओ, हून इक भजन गाइयै फिर आरती करो। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। हरि बोल। ना हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। जे तू मिलदी न ठंडी छां, जे तू मिलदी न ठंडी छां, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। हरि बोल। सभी बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा करते हुए श्री राधे। साडी अक्खां तो हंजू डुलदे सी। अस पत्तियां वांगू दर दर उत्ते डुलदे सी। गल गल विच साडी अक्खां चों हंजू डुलदे सी। जे मिलन जे मिलदी ना ठंडी छां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। इक नजर मेहर दी जद सतगुर दी होंदी ए। दी खाक दी ढेरी जा अंबरां नू छूंदी ए। इक नजर मेहर दी जद सतगुर दी होंदी ए। दी खाक दी ढेरी जा अंबरां नू छूंदी ए। सौं रब दी मैं सच कहां, सौं रब दी मैं सच कहां, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। लख ठोकर जग दियां खा के तेरे दर आ बैठी। तोड़ निभावें प्रीत तेरे संग ला बैठी। लख ठोकर जग दियां खा के तेरे दर आ बैठी। प्रीत निभावें प्रीत तेरे संग ला बैठी। जे तू लांदा ना चरनी, जे तू लांदा ना चरनी, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। कदें नेईं ला सकदी। जे तू करदा ना मेहरां, जे तू करदा ना मेहरां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। हर हर महादेव। हर हर महादेव। बोलो शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। शिव भक्तों की जय। हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। जजमान अग्गें आई जाओ भगवान दी आरती करने लेई। भगवान अग्गें प्रार्थना करो कि हे प्रभु, एह् जेह्ड़ा असें 9 दिन थुआड़ा कारज रखाया ऐ, खूब आशीर्वाद देओ और अपने चरणें लाई रखो। ओम जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। बोले भोलेनाथ महाशिव। अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज 10 भुज सोहे। बोले 10 भुज सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी। बोले रुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। शिव अर्धांगे धारा। ओम हरे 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठ, अपने अपने गुरु महाराज।